आरसीबी जीते वाली भी है, गजब खुशी भाई भाई। ए मनोज, हमरा के शाम के 7 बजे तारा के न्योता बा, सबके लिया के आवे के बा, केहू के छोड़े के नहीं के। आरसीबी जीते वाली भी है, ठीक बा। हमारे भी 3-4 गौरी कुकुर बाड़ा तो गलियों को बोल देते नहीं, ठीक। राजा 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 करे जा। अभिषेक भैया तोरे के खोजा तर नहीं हो, हमरा के शाम के पार्टी बटे आवे के बा। कौन सी के पार्टी? अरे आरसीबी जीते वाली भी है ना, वो करे खुशी में हम पार्टी देले बानी, आवे के बा शाम के, ठीक बा। ठीक ठीक ठीक, बुलाए के नहीं के? अरे एकदम ठीक। अभिषेक के बोल दी, आलिम के बोली रह चलिला तो टोके। आलिम का हो? अरे शाम के हमारा के पार्टी बा। कैसन पार्टी हो? अरे आरसीबी जीते वाली भी है, वो करे खुशी में हम पार्टी देले बानी, आवे के बा भाई। ठीक ठीक, हम आजी एकदम आजी। साला काल से अगर आईपीएल खत्म हो जाई तो का करम साजी का कुछ बुझाते नहीं है। आईपीएल तो कुछ कर जाता लो का होई। उधारी भाई साजी साजी करे हमरा के 7 बजे भोजन बा। तार लइका भइल बा का? अरे ना यार, तब हमार फेवरेट टीम आरसीबी जीते वाली भी है, वो करे खुशी में हम पार्टी देले बानी। पैसा वैसा लगेले रहा का? अरे ना यार, अनुष्का भाभी हमरा के माने ली। अनु हो बुझाता दी हम। देखो भुलाए के नहीं के भाई, आवे के बाद एकदम आई इंतजार करो। एकदम आई। ओ सर हम जानते नहीं कि जुएड़ी कहीं के ड्रीम 11 में पैसा लगाओ तले हैं, वही में बाजी मरले होई तबे पार्टी उठी देवे के नाम लेता ना ते करके खोर खानदान में को पार्टी उठी देले बा। भइल बड़े अनुष्का के खास, चलो जल्दी पूरी खा ले हल जा, ना तो कहीं विराट कोहली हार गिलू तो हाथ से पूरियो खत्म। शायद हम दे अगली बार जीत जा का दिक्कत। चुप रह मत, एकदम तू मेहरारू नहीं रो तर अगली बार आई नु फिर जीत जाई। तू एकदम मेहरारू नहीं दे छोड़ देले बड़ा का हो भैया, जब पूरी खियावल जात रहे बड़ा का भइल? आरसीबी हार गई का? आरसीबी हार गइल मने बड़ा पूरी ना खियावल जाई? बड़ा दुख भइल, लेकिन ये बात से एगो सीख मिलो कि जीत से पहले जश्न ना मनावे के चाहिए।